छोरी, छोरा राधान जलमेर आवगे। पण राधान जलमेर आवगे ना एक चौगडेर मा, एक बोगडे मेले छ। रावगड रेगो छ, रावगडेरो राजा कुण छ, छोरी कुण छ? रावगडेरो राजा कुण आणि ऊ केन जलम दिनी। अरे वा। मारो दोस्त 20 रुपया दिनो, चालू मेना। बहुत धन्यवाद। आज चांदीन आणि सोनो कान हिरमन में छोडेनी। या टेन्शन में सोनोच करा, चांदी लेन काय करा? हमार हिरमन साहेब घणो आचो नसबी माणस। काहीतरी हमार एखादी चूक जाय तो संभाळी घ्याव। तू उठो तो मन भी डर लागे जरा बा। का करन का एखाद आवच एखाद आईनी, तार तरा तो नसबी छेनी, हम संभाळन लेलेस बापू सारी राती सा। देन कचा। अरे वा। छोरी केरी रा बापेना, मेलू रा बेटाना। एक जातेरो, दुई, अरे गोतेरो। गोत आणि जात। कुटळे वा। कुटळे तो ये, ती राधार वेते, एकच कोणी याडीरो झाला राणी रे पेटे ते हेमालो तो केना, पण याडी तळवा धोकाई घेना। महाराज, महाराज, डिगऱ्या, डिगऱ्या। डिगऱ्या, डिगऱ्या। मा नाच तो आवडी रे। चालन जार छेनी वाता। गोडेती नाचन जाणो, हनु पगेती कोनी। घोडो तो घोडो, घोडो जाजू जाणो। नाचन जावतो जाओ। आया तो तूच नाचू कर बा, मन तो जमीनी नाचे किचन। तो जना कचा। तळवा धोकाई के मुना। छोरी के। आपणी याडी ओबी छ, बेटी येरी छ, साणी छ, बायो आज बी दळवा धोकावच। पण दळवा धोकावच ना गोबरेर माई अंगुठा मारच, माथे पर लोटालच, माथे पर लोटाले ताणी वो गोबरे माई सात वळा अंगुठा घालच। अरे वा। पण ई दळवाज का धोकाई येणो? अरे वा, काई वजह वेणो, काई कारण वेणो? काई कारण वेणो? हाव ने। कुणसे नदीरो पाणी लेवा। माथे पर लोटाले, गोबरेर माई सात वळा टांगे घालताणी, गंगान हरण करन कच, याडी म पापेम पड। खेमो ओर ससरेर नामे पर जयराम ओर जमाई 500 रुपया दिनो। और साथो साथ कोण रे? हिरवा लोटा देवा। या कुवार पडेर माई मन पापेम पडगी छु, मन दी बेटा वेगे छ, मारो पाप कु धोराय केन, माथे पर जळेरो लोटा लेन, गोबरेर माई सात वणा अंगूठा मारन, वोन दळवा धोका लेन, एक जकोणी चौगडेन मेली वोत चौरंगी राजा छ। अरे वा। पौगडेर माई बहु राजा छ, रौगडेर माई। हाव ने। कुणसो राजा छ? अरे वा, शिवकुमार कलवा ओरवडी ती 20 रुपया काणिके वा, धन्यवाद। जना वसिष्ठ मेला। हा। तिन्ही घरे तो तीन बेटा मेली आई तर एवढी मोहन भगवान कृष्ण कर बाई छ, 9000 गावडी छ। अरे वा। 9000 गावडी चरायवाळो छ। वरे साथे माई भवैया सोबत छ। 11 वर्ष बाई रामो छ। भगवान कलियुगे म कतरा काळ रेवाळो छु। एकदार मन जायेर छ। मन क्या पाप लागन ये कलियुगे माई मन रेर छे केताणी स्वर्गे जारो छ। वसी वेळेमा से गावडी दान देरो छ। दान दसना भगवान भवैया कच, प्रजा तारकन बाई वेतो रे मोहन, ओन काई केची, ओन काई। जना कच, अचरालो रे मोहन तारी गावडी। कतेन तो घालायची रे। अरे वा, लारंग घाला लागो तो फुले नारू। बाई मी घुसरी का हो? हा। जना कच। अरे वा। अचरालो रे मोहन तारी गावडी। मोहन जना से दान देना कोडा लास्ट में एक हाली रपिया छ, एक गावडी छ, आणि राधा मार प्रेमेर छ, एन रकाला भेन समजन रकाडो। अरे वा। ते तार वलाद बळ जाय केरे ताणी ते देन भगवान दान सोगोळ रोच। अरे। वंद्रारे माई एवढी एक गावडी हाली रपियानी राधा लेले। आपण डोंगरेरो खेळ करायचं की वाटेन करायचं। काळी गोलारे कोणी मरण पडीच सात दाडेरो मरता, सात दाडेरो। काय बोलो मोहन रे ठिकाण। भगवंता जारेच काळी गोलारे मुंडी, मुंडी साप काटन पडी वेरी छ। सात दाडेरो मरदा वेमेलो छ। जना कृष्ण भगवान जान वृंदावने माई सुतो वेरो छ। यसी वेळेना राधान कच, तू सत्यार जर प्रेमी छ, येरे माई काईच काढन दे, येरे माई काई। जना राधा कचेर खोदन काढो रे, म येर माई काईच देखू छु, येर माई काई। जना खोदन काढे, तो माईती मर्दा निकळो। जना वेर सतवा देखरेच के ना, जो काटो जे सापेन बनान विषय खेचाताणी वोन जिंदा करलेताणी, सोबत करलेताणी रणियागडे जारे, रणियागडे। जना काय बोलो। धन्यवाद। घाल नाके कुरकुरे। हा, किशन पवार मारो मित्र, हम दोई घण दोस्ती भारी छ। आज दोईन कुरकुरे हार आणि 100 रुपया काणके दिनो। मार किशन पवार भगवान सदाकाल ऊंचो हात करे केन वंदन। वंदन। देख चालू कच्छ। काका तो एरच कमी येते। सार रात खाये सारू थंडी बी माररी, मस्त मजा आवच केलो गो। एर सारू धन्यवाद। काय बोलो, बोलो। ज्यादा टाइम छे आंग, भगवंता वो छोरीन जिंदा करन रणियागडेन जायवाळ छ। वो तो डोबरारो आटा करे सारू, काई काई खेल करेवाळ छ। आंग भजन हनुजी गोरमाटी समाजरो चालतो जायवाळो छ का। समाज लगाडो, समाजेना त्री जतरी आची वाते कळच, वतरा कळाते जायरो धरम छ। का किताब लखेवाळ अनेक छ। अरे वा। पण वर आपण बकेवाळ तरी शुद्ध करण वताय ते जाणो, शुद्ध करण। अरे वा।